बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुंहिंजा साईं, मां पंहिंजे कोर्ट सगोरी मां पंहिंजे अदलिया मां पंहिंजे जजिस मां पुरमेद आहियां, मुतमिन आहियां त मूंसां इंसाफ़ थींदो। छो त मूंखे सियासत खां हटाइण जे ख़ातिर कुझु मुंहिंजा सियासी मुखालिफ़ हुया जिन मूं ते नाजाइज़ कूड़ियूं FIR करायूं आहिनि। मां हिन वक़्त ताईं ATC कोर्ट खे बि फेस कयो आहे। उतां बि अल्हम्दुलिल्लाह ATC कोर्ट मां बि इहो थियो जो ही केस ATC कोर्ट जे ॿुधण जहिड़ो न हुयो। हाणे अॼु असीं हिते सेशन कोर्ट एडिशनल सेशन कोर्ट में असीं हाज़िर चाहियूं। अॻ में बि असां प्री अरेस्ट बेल असां वरिती हुईसीं, अॼु बि असांजी हाज़िरी रखियल हुई। अॼु असां पेश चाहियूं कोर्ट में, पंहिंजो पाण खे कोर्ट आॾो पेश कयो आहे ऐं 2 ॾींहंनि जी हाज़िरी थी आहे। तो 13 तारीख़ हाज़िरी आहे। इनशाअल्लाह असां पंहिंजे अदलिया मां मुतमिन आहियूं त असां सां इंसाफ़ थींदो ऐं सियासत खां हटाइण जे ख़ातिर सियासी माण्हुनि मूंखे जेको आहे इंतकामी कार्रवाई कंदे ही मूं ते सियासी बुनियाद ते कूड़ा मूं ते ऐं मुंहिंजे पुट जहांगीर ते कूड़ियूं FIR करियूं आहिनि। इनशाअल्लाह असां पुरमेद आहियूं, असां सां इंसाफ़ थींदो।